हमर देश म 8 सितंबर 2009 से एक अभियान शुरू करे गे हे, साक्षर भारत अभियान, जेकर तहत म हमर छत्तीसगढ़ कबीरधाम जिला म 10 दिसंबर 2025 के एक परीक्षा होइस हे। हमर गांव के अशिक्षित इंसान ला पढ़ाए बर पांच शिक्षित इंसान चुने गे हे, लेकिन ये मा कमाल के बात तो ये हे कि ना ही अशिक्षित इंसान तक पुस्तक पहुंचे अउ ना ही उमन ला कोनो पढ़ाए, अउ उमन पास भी होवत हे। ये बात के पुष्टि करे बर कि हमर गांव के अशिक्षित इंसान के घर म पुस्तक काबर नइ पहुंचे अउ उमन ला काबर कोनो नइ पढ़ाए, स्कूल प्रबंधन सन मिलेन, जेन ला प्रशासन ह एखर जिम्मेदारी दे हे। वहां जाए म हमन ला पता चलिस प्रशासन के लापरवाही। सिर्फ साक्षरता अभियान के तहत ही लापरवाही नहीं, हमर गांव के हमर स्कूल म कतना कमी हे, वोला भी हमन ला देखे मिलिस। यहाँ पर हम लोग वॉशरूम करने आते हैं और एक लक्का झुंड बहुत है और अतेक मोट का सांप रहत हे। कोन मेर देखे? एक जगह पे रहत हे, अतेक मोट का सांप, इस जगह हम बाथरूम। वहां जाए म हमन ला पता चलिस प्रशासन के लापरवाही। सिर्फ साक्षरता अभियान से जुड़े नहीं, मध्यान्ह भोजन से जुड़े, लइका मन के सेहत से जुड़े, लइका मन के भविष्य से जुड़े। अभी का बोले आप मन ह? काहीं कर लव, मैं चघाहूं बोले नहीं। अब नहीं, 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 अभीचे आप मन सब झन के सामने में बोले ह कि तुमन शिकायत कर दव, लेकिन मैं हा चढ़ाहूंचे बोले ह। ये मैं नहीं जाना, मैं चढ़ाना है कि नहीं चढ़ाना है, तुमन बीओ से आके बोल दो, चढ़ाते भी जाओ। चढ़ाथंव कहिन त तैं। आओ। लेकिन एब्सेंट नहीं करे चोला, नहीं चढ़ाए त। राज्य सरकार द्वारा निर्धारित किए हुए ये वो मेन्यू हरे, जेन हमर गांव के स्कूल के दीवाल म लटके हवय, जेकर हिसाब से शाला प्रबंधन ला लइका मन ला खाना देना रहिथे। लेकिन ये देश के भविष्य मन ला खाना म मिलत का हे? दाल अउ मिर्चा। 22 जुलाई 2025, ये कोई दिनांक नो हे, ये प्रमाण हे हमर कबीरधाम जिला के प्रशासन के लापरवाही के, गैर जिम्मेदारी के। हमर गांव के कुछ जागरूक युवा मन के द्वारा ये तिथि म आवेदन दे गे रिहिस हे कलेक्टर महोदय जी ला, हमर गांव के स्कूल से जुड़े, हमर गांव के स्कूल के मध्यान्ह भोजन से जुड़े, हमर गांव के स्कूल के सुलभ शौचालय से जुड़े। आवेदन दे आज 5 महीना हो गे, लेकिन ना ही आज शिक्षा विभाग से कोई अधिकारी आए अउ ना ही कोई जिम्मेदार नागरिक। लइका मन ला पढ़ाए बर सही से सुविधा नइ हे, लइका मन के खाए बर सही से व्यवस्था नइ हे, अउ हमर छत्तीसगढ़ सरकार चले हे स्मार्ट क्लास शुरू करे बर। अउ ये कइसे स्मार्ट क्लास हे, जेमा लगे प्रोजेक्टर हफ्ता 15 दिन तक चालू घलो नइ होय? अउ का प्रोजेक्टर लगाए बस से क्लास ह स्मार्ट क्लास म बदल जाथे? स्मार्ट क्लास शुरू करे बर प्रोजेक्टर के साथ-साथ स्मार्ट गुरुजी भी चाही, जेला टेक्नोलॉजी के ज्ञान होवय।